वत्यमयं श्री महागणाधिपतये नमो नमः आनंद मंगल कर्पूर नीराजनं समर्पयामि नमस्करोमि। जय बोलो गणेश महाराज की। हर नमः पार्वती सुतये हर हर महादेव शंभो शंकरा। सुमकश्चेकदन्तश्च किपरोगजगर्निकः लम्बोदरस्य विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणार्दक्षो बालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरम्बक्षन्दपूर्वजः षोडशहितानि नामानि अपडेधुनुयादिभिः विद्यारम्भे विवाहे च प्रवेशक्रमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। श्री महागणाधिपतये नमो नमः। చక్కగా పుష్పాలు కళ్ళగద్దుకుని ఆ గణపతి సమర్పించండి. పాదారవిందయో వేదోక్త దివ్య సువర్ణ మంత్ర పుష్పం సమర్పయామి. ఆత్మప్రదక్షిణ నమస్కారం సమర్పయామి. అపరాధపూర్వక నమస్కారం సమర్పయామి. నమస్కారం చేసుకొని చెప్పండి. వక్రతుండ మహాకాయ కోటి సూర్య సమప్రభ నిర్విఘ్నం కురు మే దేవ మమ సర్వ కార్యేషు సర్వదా. శ్రీ మహాగణాధిపతయే నమో నమః. प्रार्थना पूर्वक नमस्कारां समर्पयामि. सहस्रपरमादेवी शतमूला शतांकुर सर्वगं मरुतमे पापं दूर्वदुष्य प्रणाशिनी महागणपतिदेवता प्रसादं यजमानस्य शिरसा गृह्णामि. उत्तरेशुपकर्मण्य विघ्नमस्तु. महागणपतिदेवता अनुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु. यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्नो देहनागं महिमानश्चिन्त यत्र पूर्वे साध्यन्ते देवाः. महालक्ष्मीदेवता महागणाधिपतये नमो नमः. यदास्थानम् उद्वासयामि शोभनार्थे पुनरागमनाय च. महालक्ष्मीदेवतानुग्रह प्रसादार्थं यदाशक्तिः षोडशोपचार पूजां च करिष्ये. वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव मम सर्वकार्ये सर्वदा. श्री महागणाधिपतये नमो नमः. प्रार्थना पूर्वक ध्यायामि ध्यानं समर्पयामि. आवाहयामि आसनं परिकल्पयामि. महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. महालक्ष्मीमावाहयामि स्थापयामि पूजयामि. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. महाविष्णुमावाहयामि स्थापयामि पूजयामि. प्रणो देवी सरस्वती वाजे विरवाजनेवती दीनामवित्रयवतु. श्री महासरस्वतीमावाहयामि स्थापयामि पूजयामि. तत्पुरुषाय विद्महे शिवस्वरूपाय धीमहि तन्नो. श्री दक्षिणामूर्तिदेवताये नमो नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि. सोक्तमुदितावना